इस प्रकार से चंद्रगुप्त छन कहता है और फिर उसको वहां से लाल और सच्चे मोतियों का जूड़ा मिल जाता है। चंद्रगुप्त तो दोनों चीजें लेकर के और धीरे से वहां से खिसक लिया। और अगले दिन जब बारात विदा होने लगी और खांड कटोरे पर बैठता है काणा दूल्हा, अब तो घर वाले बिगड़ गए, कहने लगे कि ये तो वो दूल्हा नहीं है, ये तो बदल दिया। और इस तरह से बारात को धक्के देकर के वहां से निकाल दिया गया। इधर चंद्रगुप्त बंदरगाह पर आता है, वहां एक महात्मा तप कर रहे थे। शीश झुका करके प्रणाम किया और कहा कि महाराज, कल तो मैं बहुत दुखी था, लेकिन आज बड़ा खुश हूँ। क्या बात हुई बच्चा? मुझे लाल और सच्चे मोतियों का जूड़ा मिल गया है। कैसे मिला? मैं थोड़ी सी देर के लिए दूल्हा बन गया था और छनों पर ये चीज मिल गई। बच्चा, घोर अनर्थ किया तुमने। और फिर जिससे तुमने फेरे लिए थे वो कहाँ? पता नहीं महाराज। बच्चा, ये तुमने अधर्म कर दिया। अब क्या करूं महाराज? अब उसी गली में इस सच्चे मोतियों के जूड़े को बेच दो। महाराज, मेरी भाभी ने मंगाया, ये हमारा वचन है कि ये फिर भी तुम्हारे पास में ही रहेगा और तुम्हारे ऊपर जो अधर्म का दोष है वो भी मिट जाएगा। महाराज की बात मान करके चंद्रगुप्त उसी गली में जाता है, जोर जोर से आवाज लगा करके सच्चे मोतियों का जूड़ा बेचता है। शादी के घर वालों ने पहचान लिया कि ये रहा असली दूल्हा, तो उसको पकड़ करके वहां ले जाया गया और उससे सारी बातें पूछी गई। सब बातों के पूछने के बाद में ये तय हुआ कि ठीक है, ये भी सेठ का लड़का है। अब धर्म मालगी की शादी, क्योंकि फेरे इसके साथ में हो चुके हैं, इसलिए इसी के साथ में भेज दो। प्रेमी दोस्तों, हंसी खुशी से पूरा दान दहेज दे करके लड़की धर्म मालगी को चंद्रगुप्त के साथ में भेज दिया जाता है। चंद्रगुप्त उसको जहाज में बैठा करके दिल्ली की तरफ ला रहा है और फिर रास्ते में उसका घूंघट खुलवाता है, उसका मुखड़ा देखता है, लेकिन थोड़ी सी देर में उसकी आंखों में आंसू आ गए। तुझे कहाँ ले जाकर के बैठाऊंगा, मेरे तो घर भी नहीं है। पिया जी, क्या बात है, आप इस तरह से क्यों रोनी सूरत बना ली? सारा हाल क्या बताता है चंद्रगुप्त और धर्म मालगी क्या पूछती है। के बुझेगी हाल सेठाणी, मेरे मरज बैठ गया भारी। किसे सुभा के मात पिता पिया, खोल सुना दे सारी, खोल सुना दे सारी। हाँ, के बुझेगी हाल सेठाणी, मरज बैठ रहा भारी। किसे सुभा के मात पिता पिया, खोल सुना दे सारी, खोल सुना दे सारी। हाँ, मात पिता का जिक्र चले जब, मात पिता का जिक्र चले जब, हिया उझल के आवे। किस गम में गमगीन पिया क्यों मन का भेद छिपावे। हाँ, करड़ाई में घिर जा माणस तो कोना पार बसावे। किस कारण लाचार हुए पिया, भेद तेरा ना पावे, भेद तेरा ना पावे। हो फंसरी जान झमेले में, मेरी फंसरी जान झमेले में, के समझे तू लाचारी। तेरे आते की साझी सूं ना, तेरे ते मैं न्यारी। खोल पिता पुत्र नै गिरवी धर दे, के रह जा कसर ना इसमें। किसने गिरवी कौन धरा, न्यू बूझा चाहूँ खास मैं। हाँ, ताराचंद कंगाल बाप मेरा, फंस गया बुरे फांस में। टोटे न आवते जाते, चरण की रहूं दास मैं, चरणों की रहूं दास मैं। ओ सूख लाकड़ी ज्यूं होरी मेरी, सूख लाकड़ी होरी मेरी, वा दयावती महतारी। सास ससुर का दुखड़ा सुन हुई, तन में बेदन जारी, तन में बेदन जारी। हो के बूझेगी हाल सेठाणी, मरज बैठ रहा भारी। किसे सुभा के मात पिता पिया, खोल सुना दे सारी, खोल सुना दे सारी। इस प्रकार से चंद्रगुप्त सारी बात बता देता है अपनी पत्नी धर्म मालगी को कि इसी तरह से टोटे ने सताया मेरा पिता और मैं गिरवी रख दिया हूँ। कैसे? कित का ब्याह करवाया सेठाणी, कित का ब्याह करवाया सेठाणी, आगी जान मरण में। पति रूप परमेश्वर होयो, ज्ञान लिया बचपन में। हाँ, घरां बिराण इज्जत ना हो, घरां बिराण इज्जत ना हो, फंस गया बुरे बिघन में। तन मन ते थारी टहल करूंगी, फिकर करो क्यों मन में, फिकर करो क्यों मन में। हाँ, कदे धन माया में खेलूं था, कदे धन माया में खेलूं था, म्हारे भारी साहूकारी। लगी और मुसीबत तन पे इसी, हो पतिव्रता नारी, खोल सुना दे सारी। तो एक बात का, हाँ, एक बात का डर सेठाणी, तू दुखड़ा पावेगी। दुख सुख नै एक सार समझ, तेरी गोरी टहल बजावेगी। हाँ, कलिहारी दो भाभी मेरी, कलिहारी दो भाभी मेरी, तन्नै ताना तै तावेंगी। मैं प्रेम तपस्या कर लूं ना, मेरे तै वो ना चढ़ावेगी, वो तो ना चढ़ावेगी। हाँ, करमपाल ना करम का साथी कोई, करमपाल कह ना करम का साथी, देखी दुनियादारी। कह दे सिंह संतोष धार ले, सुध लेंगे गिरधारी, सुध लेंगे गिरधारी। हाँ, के बूझेगी हाल सेठाणी, मरज बैठ रहा भारी। किसे सुभा के मात पिता पिया, खोल सुना दे सारी, पिया खोल सुना दे।